अध्याय त्रयोविंशरे से कर्दम निर्माणी कामग विमान सर्वसंपद तहि भरी पत्नीर संगते बिहरी मज्जवाज एवं ते कन्या विवाह देई मनुजे गले रथ बाही एबे हो शुण कुरुनाथ कर्दम मुनि चरित से नदी तीरे पुण्य बने दृढ़ रहिले तपस्थान तांको पत्नी देवहूति सुंदर सुगुण सुमति स्वामीर मन जानी चित्ते सेवा करई अविरते इंगित मात्रे आज्ञा बहे भवानी भव सेवा प्राय विश्वास आत्म शौच धर्मे धीर गौरव समदमे शुश्रूषा सहृदय प्रेमे मधुर वाक्य सुसंभ्रमे वर्जित काम मद हिंसा दंभ गर्वित मिथ्या भाषा उद्यम निरलस मति स्वामी संतोषे मनस्थिति मनुतनया देवहूति देव समाने मने पति पतिर आशीर्वाद लाभ करिवा पाई तार लोभ तेणु पतिर सेवा नित्ये करई भक्ति भावे चित्ते एवं ते देवहूति चाहि मुनि सानंदे स्नेह बही पति देवतार आशीषे निरते सेवे स्वामी पासे तार पतिव्रता धर्म देखि विचारई करदब ए पतिव्रतांकर सार सुशील सुगुण गंभीर एवं तो गुण मने गुणी सप्रेमे गद गद बाणी निज कामिनी मुख चाहि कर्दम कहे कृपा बही कर्दम वाच शुण सुंदरी मो वचन मोर विषये तोर मन देखि संतोष मोर चित्त तु अनुव्रते मोर भक्त प्राणी मानक निज देह सुहृद प्रिय अति स्नेह से देहे तोर जत्न नाही मोहरी अर्थे मन देई स्वधर्म रत प्राणींकर तप समाधि विद्यासार सुदृढ़ कर्म आत्मध्यान जीवंक हित तत्वज्ञान ए सर्व गोविंद प्रसादे मुझे साधिली निरापदे तोते मु दिव्य चक्षुदान कली तू देख विद्यमान ए सर्व तोहर सुसाध्य तू एवे भज विष्णु पाद तू एवे भज विष्णु पाद भज विष्णु गोविंद जेवे भोग पाई से भोगे भय शोक नाही तू सिद्ध हेलु निज कर्मे आपना पतिव्रता धर्मे एणु तू दिव्य भोग कर जहा दुष्प्राप्य मानवर एबिने अन्य भोग जेहि कि कार्य तुच्छ से हटई अधिक गुण किबा कही सर्वसंपद जड़े पाई से हरि चरण पंकज निर्मल चित्ते बे भज मज्रवाज एवं तो कर्दम वचने से देवहूति तो समने भक्ता बदन चाहि कहे गभीर वाक्य सुधा बये देवहूति वाज मो नाथ तुम्भर प्रसादे तुम्भ चरणे अप्रमादे निरते हेउ मोर सेवा प्रसन्ने मते आज्ञा देवा तुम्भे मोहर तुलेबे गृहस्थ धर्मे प्रिय भावे अतुल्य धर्म भोग कर जे धर्म कामधेनु सार मज्जवाज एवं तो पत्नीर वचन कर्दम शुणी तो सबर क्रिया कल्पित मन जानी चित्ते विचारी विप्रमणि विश्वकर्मा को मने स्मरी विमान तप बले करी जही कल्पित वस्तुजुत अशेष रत्ने से निर्मित मणि निर्मित स्तंभ कूले
सकल ऋतु पुष्प फले देवंक दिव्य भोग जही सर्वदा काल सुखमयी विचित्र चित्र हेममय चित्र पताका ध्वज सोहे सुगंध पुष्प माले माले जे रथे लंबई गहळे गभीर भृंग नाद सोहे पाटवसन मन मोहे उपरे नील रत्न मणि विराजे रवि तेज जिणी से पुरे सुवर्ण पलंके विराजे पृथक टंके विश्वकर्मार शिल्पी पण जे रथ करिछि घटण महामर्कत स्तंभ जयी विद्रुम बेदी विराजयी जे द्वारे विद्रुम देहली हीरा कबाट जही किड़ी शिखर मान स्वर्ण कुंभे विराजे इंद्र नील स्तंभे जलंती पद्मराग दीपे विचित्र चित्र चंद्रातपे हेम तोरणे हार लंबे पाट दौलिका रत्नस्तंभे श्वेत हंसक परावत राम करंती उन्मत्त विमान शिखे ज्वालारंध्रे धूम निर्गत धूप गंधे विहार सज्जादि स्थान सुवर्ण निर्मित प्रांगण नाना विश्राम स्थान सोहे देखी देवंक मन मोहे हेमंत दिव्य पुर चाई संतोष लभे नेत्र दुई अपना देव हाँ साइलेंट क्वेश्चन डिस्टर्ब हाँ जाऊँ जाऊँ मुनि पत्नी चाही अमृत वचन बोलई से सर्व प्राणी चित्त जाने तप समाधि विद्या गुणे कर्दमवाच सुंदरी सुन वचन ए तीर्थे तोसे करो स्नान विमाने सुखे विजय करो चित्ते गोविंद नाम निर्मित तीर्थ एहि प्राणी की सर्व शुभ देई हेमंत स्वामी वचने से देवहूति तोष मने मलिन वस्त्र परिधान हृदय आच्छादी तुंग स्तर शिरे शोभित जटा बेणी सुगंध अंगे लोपे लेपे आरी पशिला सरस्वती नीरे जे नीर सर्व पाप हरे जे नीर सरोवर जड़े सहस्रे कन्या एक बेले उठिले दिव्य रूप धरी जय शबद मुखे करी रूपे कि देवा पटांतर महंती ब्रह्मासुर नर ईश्वर बयसी आनंदे बासंती नीलोत्पल गंधे कन्याए उठी जल तटे से देवहूतिर निकटे कपाले देई बेनिकर सवे कहती मधुर आमे तोहर दासी पुणे से विभू तोहर चरणे तोहर दिव्य काय किबा करिबु आज्ञा दियो एवं तो कही कन्या गुणे से देवहूतिर चरणे तक्षणे नमस्कार करी सर्वे होइले परिचारी सुगंध तारंगे बोली आनंदे देले हुल स्नान कराई पुण्य निरे मंडिले नाना उपहारे नूतन वस्त्र जुग देले विविध अलंकार तुले अमूल्य माल रत्नपति चंद्र किरणे झटकती
অন্ন ব্যঞ্জন ষড়রসে ভোজন করাই হরসে সুবাস জলে আচমন করাই সুমুখ বাসন উত্তম শয্যারে বসাই দর্পণ সমর্পিলে নেই মুকুরে চাহি মুখ শোভা শিরে খঞ্জিলে পুষ্প গোভা কর্পূর কুঙ্কুম সুগন্ধে অঙ্গেলে পিলে সে আনন্দে দুর্বাক্ষত গন্ধ আনি আশিষ কন্যা গণে ভণি এমন্তে সর্বপরিবারী সুলগ্নে শুদ্ধ স্নান করি গলে আরোপি রত্নহার চরণে বাজেড়ি নুপুর কটি শোভিত কাঞ্চি দাম হৃদে কাঞ্চলা অনুপম অমূল্য হার হৃদে সোহে রূপে কামিনী জন মোহে শুভ্র শুভ্র সুদন্ত মন্দহাস অপাঙ্গ মোহন পীয়ূষ ললাটে সুনীল কুন্তলা সুন্দর পদ্ম কোষ তোলা ডোলা হেমন্ত রূপ সে স্বভাবে স্বামী স্মরণ কলা যাবে তক্ষণে কন্যাগণ তুলে প্রজাপতির পাশে বিড়ে স্বামীর যোগ গতি দেখি সংশয় চিত্তে অধমুখী সংশয় দেখি তার মনে মুনি জানিলে জগধ্যানে অপূর্ব রূপ তার চাই নারীଙ୍କ মধ্যে বিরাজয়ী আবৃত তুঙ্গ বেণী স্তন দেখি সন্তোষ মুনি মন তক্ষণে ধরি কন্যা হস্ত মুনি আরোহী দিব্য রথ সহস্রে নারীগণ মধ্যে ঊর্ধ্বে গমন বিষ্ণু পদে স্বর্গে দেখন্তি সুরদেবা কি অবা পটান্তর দেবা যেসনে তারাগণ মধ্যে চন্দ্র বিরাজে বিষ্ণু পদে দেখন্তি অষ্টদিগ পালে বিমান গতি অন্তরালে ইন্দ্রাদি অষ্ট লোকস্থানে মেরু পর্বত ঘোর বনে সিদ্ধ কিন্নর ক্রীড়া দেশে গিরি গহ্বরে অধিবাসে এমন্তে নানা ক্রীড়া স্থানে বিমানে মুনি তোষ মনে কুবের প্রায় অষ্ট দিগে গবি ভ্রমন্তি অতি বেগে দেব উদ্যান বন যেতে মানস সর রস বেতে হেমন্তে সন্ত সেবী হরি কামিনী সঙ্গে সঙ্গ করি রত্ন বিমান কাম গতি যেভাবে যেবা প্রচরন্তি পবন জেনে সর্বদেশে কামগ বিমান প্রকাশে বিষ্ণু সন্তোষ প্রাণীঙ্কর কিবা সম্পদ অগোচর এমন্তে দশ দিগ ভ্রমী পথিক প্রায় পথ শ্রমী পুଣି ମିଳିଲେ ନିଜ ଘରେ ଗୃହସ୍ଥ ଧର୍ମ ରବେ ଭାରେ ସେ ମୁନି ତପେ ଅନର୍ଗଳା ଆତ୍ମାକୁ ନବ ରୂପ କଲା ପତ୍ନୀ ସଂଯୋଗେ ହୋଇ କାମୀ ଅନେକ ସମ୍ବତ୍ସର ରବି କେବେ ହେ କାମ ନ ପୂରିଲା ମୁହୂର୍ତ୍ତେ ପ୍ରାୟ ଦିନ ଗଲା হেমন্তে যোগ অনুভাবে রবিলে দম্পতি স্বভাবে সতে বরস দেব মতে সুচিত্তে রবিলে নিশ্চিন্তে হেমন্তে প্রজাপতি রেতে সে দেবহূতি গর্ভগতে নবকুমারী উপজিলে শুভ মঙ্গল লগ্ন বেলে সর্বেস্বরূপা চারু অঙ্গ লোহিত উৎপল সুগন্ধ এমন্ত নব কন্যা চাহি সে দেবহূতি বিচারই একই অদ্ভুত কর্ম মোর দৈব বলে বলিয়ার এমন্ত সময়ে সে মুনি সন্ন্যাসাশ্রম মনে গুণী গমনে হইলে প্রবৃত তা দেখি দেব হূতি চিত্ত অজীব অতীব ব্যাকুলিত হেলা বাহ্য বিস্ময় প্রকাশিলা বিকলে পতি পাশে যাই রহিলা অধমুখী হই
অশ্রুপূরিত সেলোচনে বলই কোমলবচনে দেবহতি উবাচ ভোলাথ তুম্ভর প্রসাদে সকল সুখ আনন্দে ভুঞ্জই তব পার ধ্যাই মোহর চিত্তে চিন্তা নাই এবে মো গর্ভু কন্যা দেখি হইলি মন দুঃখে দুঃখী সে বই চরণে তুম্ভর মোহর মন দুঃখ হর দেবা হইলে নব নারী এ অনুরূপে বর বরি বিবাহ দিও তুমে সুখে মোদিন ভাব যাও সুখে তুমে যে বনে তপ কলে মোমন রহিব ভলে এণু মন দুঃখ ভাবে পুত্র সম্পাদ মোর গর্ভে মুতে কাল তুম্ভ তুলে বঞ্চিলি নানা ভোগ ভলে ইন্দ্রিয় ভোগর লালসে বঞ্চিলি অনেক বরসে এ কর্মভূমি মধ্যে বহি উত্তম কুলে জন্ম হই তুম্ভর অঙ্গ সঙ্গ বেলে এ জন্ম গলা মোর ভলে আত্মর গতি ন জানই এ দুঃখ সুখ মুমনই তুম সঙ্গতে সঙ্গ করি তুম সঙ্গতে সঙ্গ করি হরি ভজন মুপাসরি হরি ভজন भगवान की जय। হেকান্ত মতে দয়া কর এ ভব সাগর ধর ভয় নিবার মোর চিত্তে এ মায়া তরি বিকে মন্তে বিষয়া বিষে যার সঙ্গ আবরে সংসার তরঙ্গ তার নিস্তার আউ কাহি কর্ম বন্ধনে সে পড়ই মজই সংসার সাগরে সম্ভবে সে সৌদরে এ ভাব জানি যার বলো জানি যার বলো বিষ্ণু ভজন সাবধান সে জীব আত্মা কো ধরে নবুড়ে সংসার সাগরে এই জন্ম ধর্ম কর্মে হরি ন ভজে মায়া ভ্রমে হরি ন ভজে মায়া যে তীর্থ পদ ন ভজিলা সে প্রাণী জীব থাউ বলা সে প্রাণী জীব ইন্দ্রিয় ভোগ বলে বঞ্চিলি বিষ্ণু মায়া ভরে মুতুম পাদে সেবা করি মুখে রহিলি অধিকারী এবে উপায় কহ পতে এ মায়া তরি নিজে বলতে এমনতে কর্দম সম্মুখে সে দে বহুতি মন দুঃখে যেতে কহিলা মন ত্রাস সুজন জনে ফেরস